सुधा के दूध और यारो के पानी बड़े सावनमा चढ़ाई भोला दानी हो। सुधा के दूध और यारो के पानी बड़े सावनमा चढ़ाई भोला दानी। नामू बेल के पतैया पर रखी के भोले बाबा तनी जाति पराखी के एगो नीमन लभर दिया साखी से। भोले बाबा तनी जाति पराखी के एगो नीमन लभर दिया साखी से। झारस बबरिया घुमा के उहिप में रहेलो जैसे वीडियो क्लिप में। झारस बबरिया घुमा के उहिप में रहेलो जैसे वीडियो क्लिप में। लोग फॉलो करे जे के देखी के महादेव तनी जाति पराखी के चॉकलेटी लवर दिया साखी से। भोले बाबा तनी जाति पराखी के हैंडसम लवर दिया।